नमस्कार प्रणाम। तो का हो भैया लोग, फिर से पावर स्टार पवन भैया कंटिन्यू काम कर रहल बानी और रउआ सबके एंजॉय और गाना सुने के दे रहल बानी। जी हाँ, रउआ सबके बतला दी भैया कि अभी ये गाना फिलहाल आ ही गइल बा, लेकिन फिर से बवंडर के तैयारी हो रहल बा। रउआ सब थंबल पे देख ले कि हम कौना टॉपिक पर बात करे वाला बानी। जी हाँ, रउआ सबके बतला दी भैया कि क्वीन सालनी जवान की पावर स्टार पवन भैया के जितना भी गाना में आयल बारी भैया गाना ब्लॉकबस्टर भइल बा। रउआ सबके बतला दी भैया दू तीनों गाना के नाम हमरा याद बा, जैसे कि राजा जी के दिलवा टूट जाई, गोदी में लेके जनी खोदी है जीजा जी, और ऐसे बहुत सारा गाना बा क्वीन सालनी के साथ। रउआ सबके बतला दी दशहरी आम भैया सब बवंडर ला दिया था। इस साल जितना भी क्वीन सालनी का गाना आया है बवंडर ला दिया था। उसी तरह फिर से क्वीन सालनी के साथ पावर स्टार पवन भैया गाना ला रहे हैं जो कि बवंडर होने वाला है भैया। और आप सबको बतला दे भैया कि इस वीडियो का डायरेक्टर है रवि पंडित जी। जी हाँ, जो कि पुदीना से भैया फेमस हो गए। पुदीना में इनका भैया थोड़ा सा रोल दिया गया, भैया उसी से पूरा फेमस हो गए। पुदीना रवि पंडित जी इस वीडियो का डायरेक्टर है। तो भैया बॉन्डर आवे अलावा तो सबके गाना का कितना इंतजार बा क्वीन सालनी के साथ, कमेंट करके जरूर बतलाएं। और भैया हमारा तो क्वीन सालनी भैया दिलो और दिमाग में बैठ गए बारी भैया। इनकर जौन की डांस बा, रोमांस बा, पूरा गाना के भैया उतार देवली। माने कहल जाला नू, जितना क्वालिटी रहे के चाहिए एगो एक्टर एक्ट्रेस में उतना पूरा भरल बा क्वीन सालनी के पास। तो भैया रउआ सबके गाना के कितना इंतजार है कमेंट करके जरूर बतलाएं। और हमारा अपडेट कैसा लागल, मिला तनी अगला वीडियो, तब तक नमस्कार।